ऐसन रूपवा सजा अरे का होई जब देखिना केहू गौर से दांत तो कर बबुआ अतने ना एक करे जा दांत तो खीरा लेखा इसे कर हाँ कि जब देखल चाही तो कहेलू नाही दिल गुजरेला बजते हद दौर से रिंकू भैया हमारा आरा के बड़ भाई शान कि है कजरा लगावल अरे का होई जब देखिना केहू अरे गौर से एगो हम फिल्म बनाई ना 5 मिनट के छोटे बाबा ओकरा के बनावल जाई हम बाद एगो और गाना गाई ओकरा बाद अगला कलाकार के बोलाओ जी मात्र दू गो गाना गावे के बा 1.5 मिनट के फिल्म हमरो बनावे के बा आओ तो बबी इधर आओ तो इधर आ जाओ बढ़ जा इधर बैठो ओकर बाद हम 2 लाइन के कुछ चीज कहबे करब जोना उपलक्ष्य में आइल बानी जा तू लोग ना होते तो हम लोग बैठ चलो जो है तो मुकेश भैया हमारे बहुत अच्छे उद्घोषक लेकिन खड़ा है तो अच्छा नहीं लग रहा बैठ कर आनंद लीजिए गायकी का मुकेश तुम बगल में आके बैठ जा एगो भाव बाका कि तुम फिक्र जो मेरी इतने करते हो एक पल की जुदाई में पल पल मरते हो तो भाव आइल गाएगो बबी कि जादू भरल अखिया जादू बस कैले बा जनमों से ज्यादा तुहके हम माने लगनी छोटे बाबा कि तू जिंदगी में आइलू हर जब से जहां बन के का कि भगवान के माने लगनी भगवान के माने लगनी लेकिन एगो औरत के नया गाना भइल बा बाबू रे छोटे बाबा तनी होकानी दे दतू एकरो गाना होखे वाला बा औरतिया को हत्या के राजा जी ने बोलमुआ का रानी जी ए है तोहरे खातिर में 36 करोड़ के शरीर आइल बिया ए राजा जी का रानी जी रोज जब हमरा के छुअतनी ना तो मैं देख के हम हमार छन करता अच्छा सब रोमा छील दो छन औरतिया कहती है कौन भाव में का कहती गोलू बाबू तनी मिजाज में आ जा तनी और इधर आओ तनी और क्लोज आ जाओ तनी सटर की अर्थिंग मिलत रहो दूर कर रहत ए राजा जी गोलू बाबू अरे की करी जनी तंग जी ए राजा जी का रानी जी ए राजा जी ऐसे मत करी सुहाग रात के कायदा कानून बनावल बा अरे बिगड़त मन जी अरे की नासी जनी राजा हमार अरे निरौठ बदहान जी ए बलबुआ आओ अरे कि दिन में ना करी बन के बाड़ी सैया ए राजा जी अरे कि दिन में ना करी बन के बाड़ी सैया आ धरी जनी भरी अकवारी तनी पूरा हाथ उठा के भैया सब कोई हाथ उठा के साथ में जाइए हम कहब ए हेने आओ धरी जनी भरी अकवारी धरी जनी भरी अकवारी सरो राजा जी धरी जनी भरी अकवारी सना की जाता मन धरी जनी भरी अकवारी सना की जाता मन राजा जी मन अकवारी सना की जाता मन धीरे धीरे
दए जान तो जगहे बाजार राजा दए जान तो जगहे बाजार धरी जन भरिया कवारी सिंगरी जाता राजा जी धरी जन भरिया कवारी सिंगरी जाता। औरतिया कहते कि राजा जी क्या रानी जी ए बोलो एक और बड़ा मन करता है तो हंस दिया। हाँ तनी मुर्गी मार के आवत तनी देखा दो मुर्गी मार के चुरकी देख ली तार। हाँ विकास भाई तनी मुर्गी मारवा लाई गल औरत कह दिया का हो नहीं हर ना भाई बुझा तक ब्लॉक में शौचालय पास कर मजा नहीं क्या होती लगता डीजे वाली है ना हो। ए हेलो धन्यवाद तू एक बार। हाँ हाँ मारा तो एक बार जौना का टाइम से सर्विसिंग हुई है मुर्गी बढ़िया मारी आवा हो अरे कि नहीं हर घंटी रहूं वाह वाह बढ़िया एक और तो बुझा अरे की जो गावल हा जवानी ओहो लेकिन हम गाय बना चुप कैसे अरे की रोए हा भन जनी आज नहीं हर के निरऊ आज जो गावल हा जवानी हे राजा जी रोए हा भन जनी अरे की काहे करतनी अरे बदियारी सैया जी हमारे भैया अरविंद सिंह अभियंता जी ई लाइन के कहले तो कहूं कावे लगा अरे की काहे करतनी अरे बदियारी सैया जी ए अथरी चन भरी कवारी भरी चन भरिया कवारी सरकी जाता सारी राजा भरिया कवारी सरकी जाता सारी राजा जी ए हो राजा सना में दादी डालो ए हो कवे बलना देली बल में मुर्गा बधई चलावे के कोशिश में गई रे ना चलावत है वहां तू ले जा ले जा ले जा दादी डालो ए हो कवे सना में दादी डालो ए हो कवे जल्दी भरिया कवारी सरकी जाता सारी राजा जल्दी भरिया कवारी सरकी जाता रोको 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 बाबू हो